So what you mean by hospital acquired infection? At the time of admission, पेशंटाक हे इन्फेक्शन नसता. Correct. हे आफ्टर 48 hours of admissionच डेव्हलप जाता. असे खयच्या टाईपची इन्फेक्शनां कॉमन असतात डॉक्टर? कॅथेटर एसोसिएटेड UTI मुताची वादी घालतात पळय बरोबर, न्ही? हा तातूंतल्यान इन्फेक्शन जावपाक शकता. हाऊ टू यूज युअर मास्क? हांगा एक नेझल क्लिप असता आणि हे फोल्ड्स असता पळय दे शुड फेस डाऊन. डाऊन. हाऊ टू टेक केअर ऑफ अवर सेल्फ स्पेशली इन द स्कूल्स? आता तुका खोकली येता, स्नीजिंग येता, डू नॉट कॉफ डायरेक्टली इन फ्रंट ऑफ द अदर पीपल. ओके, बरोबर. So what is needle stick injury? इन अ हॉस्पिटल तुका सुई तोपपाक शकता. ओके, मागीर कितें करप? पॅनिक जावप ना. What is spill management? If there is a splash, you have to assess what it is. Small, काय large, काय थेंब पडला. So if you once you assess this, you have to wear your appropriate PPE. पळयात हॅलो दोतोर दर शुक्रारा राती 8:30 वरांचेर.